छत्तीसगढ़ के नगरीय निकाय और ग्रामीण क्षेत्र में कृषि भूमि से काट करके प्लॉट बेचने के मामला में राज्य सरकार ह सख्त कार्रवाई करे के संकेत दे हवय। विधानसभा परिसर में पत्रकार मन से चर्चा करते हुए भाजपा के वरिष्ठ विधायक और पूर्व मंत्री राजेश मूणत ह बतइन कि वित्त मंत्री ओपी चौधरी और राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह विधानसभा में घोषणा करे रिहिन हे कि 5 डिसमिल से ऊपर के कृषि भूमि ला रेरा या टाउन प्लानिंग से अनुमति लिए बिना प्लॉट काट के बेचने वाले मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाही। ऐसे मामला में रजिस्ट्री ला प्रतिबंधित करे बर एक महीना के भीतर नया नियम लागू करे के भी घोषणा विधानसभा में दोनों मंत्री डहार ले करे गे हे। माननीय मंत्री, वित्त मंत्री जी व राजस्व मंत्री ने ध्यान आकर्षण के माध्यम से जो पूरे प्रदेश में अवैध प्लाटिंग, जो किसानों से ला करके गलत तरीके से आकर के जनता को कागजों में बेच करके चले जाते थे, ऐसी अवैध प्लाटिंग पर रोक लगाने के लिए माननीय वित्त मंत्री ओपी चौधरी जी ने आज घोषणा की है कि पूर्व में जो नियम थे डॉक्टर रमन सिंह जी की सरकार के समय, 5 डिसमिल तक की रजिस्ट्री या कृषि की जमीन या कोई है तो उसको करने का प्रावधान था, उसको छोड़ करके किसी को भी रेरा के तहत या टाउन एंड कंट्री प्लानिंग के तहत बिना लेआउट प्लान के कोई भी व्यक्ति अगर अवैध प्लाटिंग करेगा तो शासन उसके खिलाफ में कड़ी कार्रवाई करेगा। यह हाउस में आज घोषणा की है और इसके लिए माननीय मुख्यमंत्री जी के प्रति माननीय वित्त मंत्री जी और राजस्व मंत्री जी ने बहुत बड़ा फैसला किया है इस प्रदेश की आम जनता को राहत देने के लिए। जो अवैध काम करते थे, अवैध प्लाटिंग करते थे, वो जनता परेशान होकर घूमती थी, उनको मूलभूत सुविधा नहीं मिल पाती थी। आज उस पर रोक लगाने का जो फैसला किया है, मैं उसका स्वागत और अभिनंदन करता हूं, ताकि भविष्य में आम जनता को लाभ मिल सके। राजेश मूणत ह बतइन कि दोनों नियम बर कैबिनेट से मंजूरी लेके बाद विधानसभा में एखर प्रारूप ला भी जल्द प्रस्तुत करे जाही। राजेश मूणत ह किहिन कि ये मामला में सरकार ह 5 साल पहले डॉक्टर रमन सिंह के सरकार बने के समय ही कुछ नियम के प्रस्तावना प्रस्तुत करे रहिस हे, जेला अब वास्तविक रूप देकर के निर्णय के साथ में लागू करे जाही। एमा अवैध प्लॉटिंग करने वाले मन के खिलाफ जेल भेजे के भी प्रावधान शामिल हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।